आयो दादा का जाने कौन करम लिखा के। अरे बच्चिया रुक जा होता था। अरे धर रे कुछ अरे जल्दी धर रे उठा के आई रे दादा। अरे धर रे अरे मम्मी जी अरे भाई छोटा की इज्जत बचा ले हमर लड़का रोत। अरे चल घर ले दादा। अरे छोड़ा जाओ सब इज्जत तुम्हारे हाथ में बा। अगर छोड़ के चल तो बहुत शिकायत हो जाए। अरे चल आई रे बच्चिया चल चल रे घर चलू। छोड़ा जाओ ठीक है छोड़ा छोड़ा काबे चुप रहनी। अते हमरा लड़का के छोड़ के चल जाने तो कुछ ना करब। शादी बियाह के खेल मत खेल मत ले बड़ इज्जत दे बड़े। अरे अबे किधर है ओही जे मोहिना आई जा अबे पुलिस बुला दे। अबे पुलिस बुला पुलिस अबे पुलिस तो पुलिस बुला के तलाक मार के जाइए। अरे मारा तेरे दादा आई रे माई दोनों चप्पल से मारो दोनों चप्पल से हटो सर हट आई मम्मी किसे तुम्हारे बे हमारा तय के तरह गोड़ पर गिरता तू घर चल चल तोरे में हाथ में हमने के जब मैं खाली कह देली हम ऐसा लड़का के साथ ना रह हमार देवर बाबू मर जी हम चल रे छोड़ जाओ तेरा गोड़ा तेरा का का चाहिए सब कुछ देवे खातिर तैयार बन जा। तेरा गोड़ा चल तेरा गोड़ा चल छोड़ा चल के हम ना जाए का लेबू बोल दा गड़ा गइल चल बे खाना रे चल बे अब झूठ कबार दी मारी कर कबेले चप्पल लेके मार अरे चप्पल लेके धोक बढ़िया पेड़ दे जतवा एक गोड़ा में धोक टूट जाए कि चलबे कि ना रे चलबे कि ना चलबे बता ना जाए चल तू ना जेबे चल लिया चल कर घिसरा के चल हम ना जाए ता झोटा कबार दम जे ना चल धोक हिला दे भाई कोई नहीं हम काज नहीं हमार माई बाबू का ओकरा में देखलन जा कि हमार बियाह होती चुकी मरद से कर देलन जा हथवा बराबर नहीं खे का कोई हम उनकरा से कुछ ना होई सही बताओ तनी हम हमार जिंदगी हमार नष्ट हो गई एकदम। अरे का कहत चल हम बड़ा थाकल बन त नहीं गोड़ दबाव था। अरे माई रे माई का कहनी है खाली फेनु से कही तो अरे भैया थाकल बनी गोड़ दबाव तनी का कौन कमाई करके आवत नहीं जी कि रोवा थाक जतनी कौन कमाई आ एगो बात सुनी हमनी के भले शादी भइल बा ठीक ना नु ठीक बनू हमरा पर हक जमैला के जरूरत नहीं है ठीक बा ए कहलू तो कहलू अरे अंगुरिया नीचे करके दोबारा हिम्मत मत कर अंगुरिया नीचे करके अपना के देखत नहीं खी रउआ एक कहली देखले बानी अपना में हमरा में कितना के अंतर बा। तहारा लेगो लंबाई है ना छोट बा तहारा का कमी बा बतावा ना उहे तो सबसे बड़ कमी बा बाकी सब चीज ना रही त लम्हा रहत न तो काम चल जाई। देखी हम रउआ से एगो बात कहतनी ठीक न हम झगड़ा नहीं कहत हम बढ़िया से कहतनी हम रउआ पर ना रहम ठीक बा हम दूसर बियाह करम ना रहबू ना ऐसा मत कर का ऐसा मत कर हेती चुकी मरद लेके हम का करम अचार डालम का कहतरू सुनाइल है ना खाली औरी से कह दी हम रउआ पर ना रहम हम बियाह करम दूसर आ ना ये दादा तार गोड़ पर देखी कुल मत करी तार गोड़ पर हम कैसे रहब हम कैसे जियम बताओ तारा बिना माने जब शादी खातिर फोटो आइल रहे तब तो लागत रहे कि बा लड़का कितना लम्हर का जानी कौन कैमरामैन और फोटो खींचले रहे कि रउआ फोटोवा में इतना लम्हर लागत रहनी आ हइजा देखत तीन घुटनो बराबर नहीं खी अरे हमर फोटोवा आधा न रहे हाफ फोटो रहे जानबूझ के हाथ भेजवले रहनी ना कि लड़किया बुर्बक बन जाई। ए भैया मदद शिकायत होई बियाह जान जे के करबू शिकायत होई रउआ ई ना सोचनी कि हमर मेहरारू इतना बढ़िया पढ़ल लिखल बिया हमार जैसा लड़का से कैसे बियाह कर ली ई बताई। अच्छा दुखे सुखे रह जा हमारा दुखे सुखे आ कौन दुखे तो बहुत दुख बा हम गावत हम रोवल भुला जाए लेकिन सुख कौन बतानी हमके बताई तो तारा गोड़ पर गिरत नहीं रह ना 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 रउआ हमके सुख बताई कि रउआ से हमके सुख का बा। अरे हम कैसे रह हम तारा बिना ए दादा देखी देहिए पर मत लड़ी ठीक न दूर रे रही। अरे हमार धन तू ही न बाड़ू देखी धन मन सोना बाबू हमसे मत करी हम ना रहम हम ठीक है कहतो कि ना रहम जब रही के ना रहे तो शादी काहे खातिर कोइलू मंडके में ले भाग रह तू मजबूरी रहे हमर माई बाबू के पगड़ी के सवाल रहे तब कहीं ना तो हईसन मरद से नु केहू 10 लाख दिए नु तब ना करती। अच्छा ठीक बा तारा माई बाबू के मजबूरी रहे अब चल जीबू तो तारा माई बाबू के पगड़िया नीचे ना होई ना आज ना होई आज होकबो करी नु तो हम संभाल हम कौन सुख पाइम जी इनकरा से
ऐसे काहे कहतारू सब कुछ हमरे देवर बबुआ में बाटे। माने रउआ एगो मेहरारू होके रउआ इतना कहतनी कि सब कुछ बाटे इनकरा हां में। तब का कमी बाटे? का कमी बा? एगो ये न बा के बेचारा छोट बाड़न। इहे तो सबसे बड़ कमी बा। कुछ दिन रह गए तो देख हमारे में कहीं जाइम घूमे तो गोदिया में टांग के लेके जाइम का इनकरा के कि कपारा पे बैठा के लेके जाई। आई हो द ते यही से उ तो और बढ़िया बा मन तनी कहीं थक के गोइलन तू उठा नहीं खु सकत गोदी। माने गोदी में टांग के आ मरद के लेके घूमी हनु इहे बाकी रह गइल बा। अरे केनियो का जन बाहा हो फाने कोई तो हमारे फान अरे जाई मार्केट में देखे खातिर लंबा कोरा बड़ा के टांग के चाहिए। तेरे फना देबू। माने लिखवा के लिए बड़ी का देखो बताई कि केहू ले शादी हो देखा जाला जा हम ना रहम। केहू ले शादी हो जाला नु चाहे जैसन भी हो उ पति परमेश्वर होखेला। देखा जा हम एगो बात कह देनी नु हम ना रहम मतलब ना रहम। हां यो भैया ना हो दादा ना ये बाबू। अरे न जा तुम्हारा शादी अरे छोड़ा ना यो मत करे जा। हां यो दादा आई हो बाबू अब लागत कि रही ना का हो। अरे चुप रही उ जाई ना मारा नकला पसले बानी लइकवा नियन रवा कुछ कहले हो कम यही से खिसियाइलो। अरे कैसे कैसे तो शादियो भइल रहे अब बियाह ना होई हमार। अरे देख रे दादा तो लेके भाग जिया तो भाग गइल अपने रे दादा। तहार मेरा रू ये अरे तू ही कौन उठा। बोलावले चलो जल्दी आयो दादा। अरे चलो ये दादा लेके भाग गया। मारू तराई रन बिया है करे खातिर खूबी ना। गोड़ लागत नहीं। अरे कहां जतड़ू है ना सुना। अरे बच्चा वो कहां जतड़ू हो? हम जातनी अपने नैहर। नैहर हमार गुजारा नहीं खे और लइका के साथे। अरे ने सुना हमरे कहा साफ सब बताओ का भइला काहे खातिर जतड़ू? एगो तो तू ही भाड़ू तो घर में करत धरत बाड़ू के करी बताओ। हम तो बूढ़े पुरनिया बहनिया मजली खइला के मारे हटत रे। माने रउआ लोग के ई बुझाता कि के करी के ना करी आ हमार जोन होइसन मरद से बियाह भइल बटे हमर जिंदगी नष्ट होता उ नहीं खेलो कर। आ तो हे ने सुना तो वो घरी ना बुझाइल जब मड़ाउआ में सेंदूरा डलस तो ओही घरी कहले हम ना करम बियाह। ओ घड़ी कुछ बात रहे हमर माई बाबू के पगड़ी के सवाल रहे। हम ना रहम हम जात नहीं और रउआ लोग से हाथ जोड़ के विनती बानो कि हमार दुआरी पर आइम जमत हमके ले। आई हो दादा ई का कइलस? अरे कहां? अरे का गाड़ी ई का हो साड़िया छोड़ा हमार। ना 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 जाते तारा के छोड़ा हो। अरे कहां जा करू? हां ये माई धर ना रे माई। अरे का आयो दादा। अरे हम साड़िया खोली हम का हो छोड़ा। आयो अरे दुल्हन मिलाई जाओ। चौकट लांगे से पहले एगो ससुराल में आवल जाला तो ऐसे ना जाई जाला। तार माई बाबू संस्कारी नहीं के देले? हमर माई बाबू हमके बहुत संस्कार देले। का देले बा संस्कारी? रउआ लोग के बड़ा बढ़िया संस्कार मिलल बा कि कोनो लड़की के जिंदगी ना यहाँ से डोली उठेला नु तो ससुराल एक के बार अर्थी उठेला ऐसे भाग के ना जाए के चाहिए। हम ना मानेनी हम दूसर बियाह कर लेम। अरे हमार तारा गोड़ पे गिरतनी तू चल जेबू त हमर बच्चा ना रह पाई। करा देम जो दूसर बियाह होत ना रहल बड़ा मुश्किल से बेचारा कितना देवता धाम पूजले बा कैसे हम। अरे सुना है ना बतिया तू जात काहे बाड़ू? तारा के का चाहिए? रुपया चाहिए पैसा चाहिए गहना चाहिए गुड़िया चाहिए साड़ी चाहिए उतार के दे हमर माई कौन ची पर रही जी हम का देम रउआ कि हम रही? तारा जौन मांगे के बा मांग ल गहना गुड़िया हमने के सब अपन उतार के दे दे। देखो गहना गुड़िया रुपया लेके आ तू ही चाटा जा हमरा के ना चाहिए हम जातनी। आई हो दादा आई है हमर बच्चा गिर गइला उठ तारा करम में एक लिखल बउए। अरे केहू न छोड़ के भाग गई सन। अब समझाई रहू अब हम कैसे रहो रे भाई? का ओकर के कहले रे निस्तनिया तू भाग गेल ओकर के मरला है तो ओकर के करी आइला है बोल ना। नहीं मरले नहीं कनु कहते नु बस कि हम छोटी चुकी मरत त ना रह तो कैसे मरत पे रही जब बियाह भइल तो ओकरा ना लोग लखिए में ओकर बाबू के ओकर माई के काचा फूट रहे साथ चुकी लइका ले बियाह करलस कहते आज हमर इज्जत उतार के गोइल इज्जत उछाल के बताऊ कहते कि हम मन तन के बाजारे जाई कतहु जब तिनका के गोदी लेके का हम जाई। वो आज उनका गोदी लोकता भैया चबौनो के पापा कटनो के हमर लइका के नरक में जीवन कर देली। अभी एनु कतहु जाई तो कते दूसर के मोगी भागल लिया गली रोड में मुंह देखाए लक बा हमर लइका। अब हम बोलनी तो कहते कि तू ही काहे ना कर लेलु वो घर तो हम कहले को बड़ भाई रह तो पहले बड़े तरते माई हमर अभी के कहतर जन बतिया ओकर काहे ना करले तो ओई घर ओकर झोटा वाला सार के तब विदा कइले रहती जन होय तो हम देख लेती का कोई बोले के मौका दियो से तबे नु अपने मार मरद मेरा मारो भागत के पकड़ा तो मार गोड़ पर चल तो चल रही है देखियो ओकर कोडी झोटे ला सार के पहले मारो चल। अरे बच्चिया रुक जा होता था अरे धर अरे जल्दी धर ओकरा के आई रे दादा
अरे अरे मम्मी जी अरे भाई छोटा की इज्जत बचा ले हमर लड़का रोत। अरे चल घर ले दादा अरे छोड़ा जाओ सब इज्जत तुम्हारे हाथ में बा। अब छोड़ के चलियो तो बहुत शिकायत हो जाई। अरे चल आई रे बच्ची चल चल रे घर चलू छोड़ा जाओ ई जाओ छोड़ा छोड़ा कबे ले चुप रहनी अते हमरा लड़का के छोड़ के चल बे जाने तो कुछ ना करब शादी बियाह के खेल में खेल में बड़ इज्जत से बड़े। अरे अबे किधर है ओही जे मोहिना आई अब पुलिस बुला दे अबे पुलिस बुला पुलिस अबे पुलिस तो पुलिस बुला के तलाक मार के जाइए। अरे मारा तेरे दादा आई रे माई दोनों चप्पल से मारो दोनों चप्पल से फोटो से अरे मम्मी से तुम्हारे बे हमारा तय के तरह गोड़ पर गिरत तू घर चल तोरे में हाथ में बामन के जब मैं खाली कह देनी गोड़ पर गिरत हम ऐसा लड़का के साथ ना रह हमार देवर बाबू मर जी हम मर जाओ तेरा गोड़ा मर जाओ तारा के का चाहिए सब कुछ देवे खातिर तैयार बन जा। तेरा गोड़ा चल तेरा गोड़ा चल छोड़ो चल के हम ना जाए का लेबू बोल दा घड़ा गइल चल बे खाना रे चल रे अब झूठ कबार दी मारी कर के कबे चप्पल लेके अरे चप्पल लेके धोक बोलिए पेड़ दे जतवा एक गोड़ा में धोक टूट गइल कि चलबे कि ना रे चलबे कि ना चलबे ई बता ना जाए चल तू ना जेबे चल लिया चल कर घिस रख के चल हम ना जाए ता झोटावा कबार देम जे ना चल धोक हिला दे माई धर बोलो आयो दादा चलो ये हम तारे के दुख ना आयो अंदर दो कितना तारा से प्यार करत पैसे मारो तो तारा के ना मिली धर बाबू धर तो ले चल दादा हम ना छोड़ा अरे हमर नटिया दबाई लो दब दे अरे मुआ देबे का रे अरे छोड़ दे हम ना छोड़ा ना भागी हम ना भाग जाई नटिया ना भाग जाई रे माई ना भागी करले के बोली रे भाग जाई हमर नटिया चल घरे ले चल माई अच्छा चल ना चल घरे ले चल चल घरे ले चल चल चप्पल ले ले तार मेरा कोने चप्पल बा चल चल चप्पल पहिर आनंद जेबो मान जा कुछ के दुख ना चप्पल पहिर जाय दो ये जन्म में भगवत ना अगला जन्म में लंबा मोरा से शादी कर ली है अगला जन्म में तारा के जरूर लंबा मर्द मिली। चल ना गुजर तो झोटे कबार देते भी जानते नहीं खूब बता के चिल हम कैसन साथ हम देवर बब्बर रोत रोत मर जेता ने दादा कतना माने लन ठीक करे के